सोना बाकी सट जनीरा पागल कहीं अरे तू ही हमर जानी हो तू ही हाउ सोना बाकी सट जनीरा ना तो हो जाई कोरोना समझा तो पता चले बगल बात मानो बड़ी मुश्किल बा तू गज दूरी संग मास्टर जरूरी आई कोरोना साला आई कोरोना दुल्हन भइल पूरी आई कोरोना दुल्हन भइल ब्यास लोग का पूरियो पर आफत हां पता नहीं चला के तो यार आजकल में खाता खुलल बा हे बाबूआ नहीं अरे दू गज दूरी संग मास्टर जरूरी आई कोरोना डॉक्टर लोग का चलते बा बाकी जे गई तलो से मास्टर लोग पढ़ावे वाला लइकन के आ कलाकार लोग हेलो विनय मुखिया जी सीआरपीएफ जी के भाई बने वहां के बहुत रुपया दिले बने भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर मास्टर कलाकार लोग के भइल बा कोरोना मास्टर कलाकार लोग के भइल बा कोरोना यही खबर पुरस्कार दिले बनी अंत में कहता हरदम सैनिटाइजर के करो प्रयोग हो सच कहतानी कहले मनोज तारा होई नहीं रोग हाथ में हमेशा सैनिटाइजर लगा के रखो फिर एक धोरे लगल हाथवा हमार सैनिटाइजर मार के तब हाथ से हाथ धरता हरदम सैनिटाइजर के करो प्रयोग हो पहले मनोज तारा होई नहीं रोग बहरी नाक निकला तुलू काया भर के कोना पूजा बहरी नाक निकला तुलू काया भर के कोना
सट जनी रानी अरे अलग रह रानी ना तो हो जाई कोरोना अलग रह रानी ना तो हो जाई करण अलग रह रानी ना तो हो जाई करण